ନା ମୁଁ କଣ ଶୁଣିଛି ସୂର୍ଯ୍ୟ ବଂଶର କୁଳପ୍ରତୀକ ଅଗ୍ନି ସହର ଗୋଟାଏ ମାନବୀକୁ ଦେଇଛି ପୁଣି ପତ୍ନୀର ସ୍ୱୀକୃତି। ନା ଏହା ଅସମ୍ଭବ। ଅଗ୍ନି ଏହା କେବେ କରିପାରେ ନା। ତୁମ ଔରସରୁ ଜାତ ହୋଇଥାନ୍ତା କିନ୍ତୁ ସେ ଏପରି ଭୁଲ କରିନଥାନ୍ତା। ଗଙ୍ଗା ଦେବୀ ପିତାକୁ ଅପମାନ ଦେଇଥିବା କନ୍ୟାକୁ ପୁଣି ନିଜେ ଗଙ୍ଗା ଦେବୀ ସେ ଗୋଟିଏ ମାନବୀକୁ ପତ୍ନୀ ରୂପରେ ଗ୍ରହଣ କରି ପ୍ରମାଣ କରିଦେଇଛି ଯେ ସେ ହେଉଛି ଗୋଟାଏ ଜାରଜ। ଗଙ୍ଗା ଦେବୀ ଦେବତା କୁଳ ପାଇଁ ଗୋଟାଏ କଳଙ୍କ। ଗଙ୍ଗା ଦେବୀ କୁଳେ କଳଙ୍କ ଲାଗିବ ହେ ମଧ୍ୟ କନ୍ୟା ହେଲେ କୁଳ ବଧୂ। କୁଳେ କଳଙ୍କ ଲାଗିବ ହେ ମଧ୍ୟ କନ୍ୟା ହେଲେ କୁଳ ବଧୂ। ଦେବତା ସାମ୍ରାଜ୍ୟ ସ୍ଥାନ ନାହିଁ ନିଚେ ଥୋଇଲେ ଅନ୍ୟାୟ। ସାଜିବ ଘରଣୀ କିଷାନରେ ପାଣି ପିତୃଲୋକେ ହେବେ ସ୍ଥାନ। ସାଜିବ ଘରଣୀ କିଷାନରେ ପାଣି ପିତୃଲୋକେ ହେବେ ସ୍ଥାନ। ନାନାକି ବହୁ ଅନ୍ନ ପରସିବା ଝରିବ ପ୍ରେମର ଶୁଣିବାକୁ କାର୍ଯ୍ୟ ଲାଗେ ବହୁ ଲାଜ ମଧ୍ୟରେ ବାନ୍ଧିବ ଶୁଣିବାକୁ କାର୍ଯ୍ୟ ଲାଗେ ବହୁ ଲାଜ ମଧ୍ୟରେ ବାନ୍ଧିବ ହଇ ସୁମନ ହଇଲେ ନା କନ୍ୟା ଦିନ ଯିବ କାନ୍ଦୁ କାନ୍ଦୁ। মই ভাগীরথী নয় হে বিরঞ্জি নারায়ণ থাউ থাউ সূর্য বংশরে কলঙ্ক লাগিব। ମୁଁ ଏହା ଦେଖି ସହ୍ୟ କରିପାରୁନି ଭାଗୀରଥୀ। ମୁଁ ଏହା ଦେଖି ସହ୍ୟ କରିପାରୁନି। ଆସୁଛି ସୂର୍ଯ୍ୟଦେବ। ସୂର୍ଯ୍ୟ ବଂଶର ସମ୍ମାନ ଏବେ ତୁମରି ହସ୍ତରେ। ଆଉ ଯଦି ମଧ୍ୟର ମାନବୀଟା ତୁମର କୁଳବଧୂ ହୁଏ ଦେବତା ସାମ୍ରାଜ୍ୟରେ ହୋଇବା ପଛନ୍ଦ। ଦେବତା ମଧ୍ୟରେ ହୋଇବା ପଛନ୍ଦ। ଗଙ୍ଗା ଦେବୀ ଗଙ୍ଗା ଦେବୀ ନାଇଁ ମୋ ଔରସରୁ ଜନ୍ମ ହୋଇ ଅଗ୍ନିଟା ପୁଣି ମର୍ତ୍ତ୍ୟର ସାମାନ୍ୟ ଗୋଟେ ନାରୀର ପ୍ରେମ ଜାଲରେ। ନା ଏହା ଅସମ୍ଭବ। ଆଉ ଯଦି ଏହା ସତ୍ୟ ହୋଇଥାଏ ତେବେ ସୂର୍ଯ୍ୟ ବଂଶରେ ଅଗ୍ନିର ସ୍ଥାନ ନାହିଁ। ଭୁଲିଯିବି ଅଗ୍ନି ବୋଲି ମୋର ଗୋଟେ କୁଳାଙ୍ଗାର ପୁତ୍ର ଥିଲା ବୋଲି। ହୋ ହୋ କୁଳାଙ୍ଗାର ପୁତ୍ର ଥିଲା ବୋଲି। ଆମର ପ୍ରଣାମ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ ପିତା। କିଏ ତୁ? ଏଠାକୁ କାହିଁକି ଆସିଛୁ? ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛୁ ଏଠାରୁ ଚାଲିଯା। ପିତା ତୁମେ ଏମିତି କଣ କହୁଛ ପିତା? ମୁଁ ପୁରା ତୁମ ପୁତ୍ର ଅଗ୍ନି। ରଖ ତ ସେଇ ପିତୃଭକ୍ତି। ସାମାନ୍ୟ ନାରୀ ଲୋଭରେ ଯେ ନିଜ ପିତାର ଜୀବନ୍ତ ଶବ ଉପରେ ତାଣ୍ଡବ କରିପାରେ ସେପରି ପୁତ୍ର ବଞ୍ଚି ରହିବା ଅପେକ୍ଷା ମରିଯିବାଟା ଭଲ। ନିଜର କାମନା ମେଣ୍ଟାଇବାକୁ ଯାଇ ବଂଶ ଅଭିଜାତ ସମ୍ମାନକୁ ଜାରି ଦେଇପାରେ ସେ ମୋ ପୁତ୍ର ପାଇଁ ଅଯୋଗ୍ୟ। ସର୍ବଶେଷ ମର୍ତ୍ତ୍ୟର ମାନବୀକୁ ବିବାହ କରି ପବିତ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ବଂଶରେ ଦୁଇଟା କଳଙ୍କ ଦେଇଛୁ। ତୋର ଜୀବନ କରିଲୁ ଧିକ ସୂର୍ଯ୍ୟ ବଂଶେ ବଳିଲୁ କଳଙ୍କ। ତୋର ଜୀବନ তোর মুখকু নাহিল যে মরি ভাসি তোর বেলা।
बाधा देला नहीं तो विवेक तोर जीवन मानव चोखंत पड़ी रीति नीति कुजाई तू जब समाज आरिलु संकट तोर जीवन जब समाज तो स्थान नाही मोर सम्मुख जाओ पड़ाई सुमन चाहल पकबक तोर जीवन करिलु ठीक तुमको हाथ जोड़ुछु पिता तुम्हें क्षमा कर दियो पिता तुम्हें हमको छाड़ी दियो हमको नहीं तोते क्षमा दे सूर्य वंशर अवर्जनता चाहे ना मु पादर कठा को मधार स्थान दे सूर्य वंशर कलंकता चाहे ना मु यथा शीघ्र पारुछु एठानु चली जाऊ स्वाहा नचेत मु तोते हत्या करिला को बाध्य हेबि देखंतु मो कथा तेरे सुनिबा को चेष्टा करंतु मो कथा तेरे सुनिबा पई चेष्टा करंतु पिता मो कथा तेरे बुझिबा को चेष्टा करंतु पिता पिला दिदिन मु तुमको केबे किछि मागिनी पिता हेले आजी तुम पाद तले मिनती करी कहूछि पिता दया बही चिंते मते एथरक पई क्षमा करी दियंतु पिता मते एथरक पई क्षमा करी दियंतु ना यह असंभव मना करनु पिता तुम्हें परा ए संसार समस्त प्राणी को सम दृष्टि रे देख बोली समस्ते तुमको धर्म बोली मानुछंती अग्नि सहा कौन तुम दृष्टि आगे कही नुहे अग्नि धरुची चरण पिता करंतु क्षमा धरुची चरण पिता करंतु क्षमा तुम बिना तुम बिना पतिता पारे न करी मना तुम कृपा बड़े चलती सकले विश्वचरा करसीना नर पशु पक्षी वृक्ष तरुलता विश्ववंती तुम बिना तुम कृपा बड़े चलती सकले विश्वचरा करसीना नर पशु पक्षी वृक्ष तरुलता विश्ववंती तुम बिना कहीं करुणा कहीं करुणा दयार प्रतिमा मुहि पर तुम पुत्र तुल चंद्रमा कर बारण
कर हे तारण दोष मोर कर क्षमा मुक्ति जाऊ मने अमांधकार प्रकट हे पूर्णिमा नंबर बारण कर हे तारण दोष मोर कर क्षमा मुक्ति जाऊ मनो अमांधकार प्रकट हे पूर्णिमा तुम दया रे करबी तुम दया रे करबी सत सिंधु सीना अधमा सुमना तुम की देव उपमा तोर कौन कथा शुणा चाहे ना कौन कथा शुणा चाहे ना शुणा पड़ो पिता शुणा पड़ो मोर गोटे कथा तो बापू हाँ धनुर तीरटा खसीगला से जमी अणलेउटा हो जाए वृक्षर फूलटा झड़ी पड़ा से जमी पुनर्बार जोड़ी हो न था ठीक मु सेमती गोटाए शून्य बंगलर आश्रय टिके शून्य आकाश घूरी बुलुची पिता तुमको हाथ मत ये स्वर्गपुरी आश्रय टिके दिंतु मत टिके स्थान दिंतु पिता मत टिके स्थान एपरी मधुर वाक्य कही सूर्य वंशर कुलवधु होगा चाहूँ नई सुह ए सूर्य वंशर तोर स्थान नहीं सूर्य वंशर मोर स्थान नहीं मन पड़े से दिन कथा से दिन स्वयंवर मुझे तुमको पति बारण करी आज मत सूर्य वंशर स्थान मिली था ना तुमको पिता वयस मु पुत्री जब प्रेम दान करी आज ये सूर्य वंशर स्थान मिली था ना आज जब मु तुमको उल्लग्न हो तुम अंक पलक प्रेम दान करी सूर्य वंशर स्थान मिली था ना हुआ मातृहरा महापापी सूर्य गायत्री गायत्री नुहे मूर्ख वेद माता गायत्री वाली कुह वेद माता वेद माता वेद माता सामान्य गोटे मानविकी ए सूर्योदय बेरी सम्मान दब असंभव सूर्योदय तुम परी गोटे पापी मूर्ख ए गायत्री केबे हेले प्रशंसा चाहे ना गुरु गौतम ब्राह्मणी को हरण करी जहार अंग पापरे परिपूर्ण से परि पापीर मूर्खरु मु केबे प्रशंसा चाहे ना प्रगयते सुना हे सविता तो कीर्ति कविता जानी छितिनी भुवन गौतम ब्राह्मणी हरिदिन मारी कलंक देई प्रतिज्ञा घटना घटकी संगत विरोधी अल्लाह बेले तुम नखी लगी जाती घटना घटकी संगत विरोधी अल्लाह बेले तुम नखी लगी जाती कन्या तपति संबरणी मंदिर पुराने रसिला कितनी है आसनी दई था अंतिम दिन गर्भ को गिरा बिना आसनी दई था अंतिम दिन गर्भ को गिरा बिना हनुमान
রাজ করে রাহু প্রাণ থাউ থাউ রাজ করে রাহু প্রাণ থাউ থাউ কিতে ভাত ইসু মন হে জয়তী এবারে কোথায় কি করে বস্তুকে নিমন্ত্রণ কহুছি তো নহলে এই মুহূর্তে চারি পড়ি পাউঁশ করিদেবি তা ପୂର୍ବରୁ ସୁହାକୁ କନ୍ୟା ରୂପରେ ଗ୍ରହଣ କର তা রহিলে পুত্র বধূ স্কন্ধরে সংসার যা প্রস্তুত হয়ে যা তুমি যেতে যাহা কহিলে মধ্য এ সুহা তবে সূর্যবংশর কুলবধূ হয়ে পারে না ପିତା হই নপারে ତା ମାନେ ତୁମ ପୁତ୍ର ଅଗ୍ନି ମର୍ତ୍ତ୍ୟ ରାଜା ନୀଳଧ୍ୱଜର ଜାମାତା ହୋଇପାରିବ ମାତା দিয়া অগ্নিকু দড়ি দিও মহরি হস্তে ଏହା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅସମ୍ଭବ କୁହଗ୍ନି ତୋର ତ ପିତା ସୂର୍ଯ୍ୟ ଆବଶ୍ୟକ ନା ମର୍ତ୍ତ୍ୟର ମାହିଷ୍ମତି ରାଜ ସିଂହାସନ ଦରକାର ଯଦି ଚାହୁଁ ରଖିବାକୁ ବଂଶ ରଖିରଖି ତେବେ ସ୍ୱାହାକୁ ତ୍ୟାଗ କରି ଚାଲି ଆସ ମୋର ସାଥିରେ ନାଇଁ ପିତା ନାଇଁ সংকଟର ଚକ୍ର ବିହରେ ପକାଇ କେବେ ସମ୍ପର୍କ ଯୋଡ଼ା ଯାଏ ନାହିଁ ଗାୟତ୍ରୀ ମୁଁ ଆଜି ମୋ କନ୍ୟାକୁ ନେଇ ଚାଲି ଯାଉଛି ମୁଁ ଦେଖିବି କେଉଁ ଦେବତା ମର୍ତ୍ତ୍ୟରେ ପାଦ ଥୋଇବ ଯେଉଁ ଦେବତା ମର୍ତ୍ତ୍ୟରେ ପାଦ ଥୋଇବ ସେ ଦେବତାର ସେଇଦିନ ହେବ ଅନ୍ତିମ ଦିବସ କନ୍ୟା ମୋ ଠାରେ ବିଶ୍ୱାସ ରଖ ଆସ କନ୍ୟା ମୋ ସଙ୍ଗରେ ଚାଲି ଆସ ଆରେ ଆସ କହୁଛି ଆରେ ଆସ ମୋ ସ୍ୱାହାକୁ ମୋ ଠାରୁ କେହି ଦୂରାଇ ଦେଇପାରିବେନି ମୋ ସ୍ୱାହାକୁ ମୋ ଠାରୁ କେହି ବି ଦୂରାଇ ଦେଇପାରିବେନି ନା ମୋ ସ୍ୱାହାକୁ ମୋ ଠାରୁ ଏ ଚୁପ୍ କର ଅଗ୍ନି ନାଇଁ ମୁଁ ମୋ କନ୍ୟାକୁ ନେଇ ଚାଲିଯିବି ସେଇ ମର୍ତ୍ତ୍ୟ ଧାମକୁ ନା ହଁ ହଁ ମର୍ତ୍ତ୍ୟ ଧାମ ନା